अस्सलामुअलैकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहा है महरान टीवी न्यूज़। मां आहियां ज़ारा हुसैन ऐं मां आहियां फराह शबीर। सभ खां पहिरीं हिकु नज़र न वक़्ती ख़ास ख़बरनि ते। वज़ीर-ए-आज़म इमरान ख़ान चयो आहे त ताक़तवर तबिको इंसाफ़ न एनआरओ घुरे थो। हारी ऐं पोरियत पैसा चोरी करे लंडन में फ्लैट ख़रीद नाहे कंदो। मुल्क में अॼु ताईं ग़रीब खे इंसाफ़ न मिली सघियो आहे। इस्लामाबाद में हारी पोर्टल जे इफ़्तिताह वारे तक़रीब खे ख़िताब कंदे वज़ीर-ए-आज़म चयो त 50 सालनि बाद मुल्क में 10 वॾा डैम्स ठाहे रहिया आहियूं। हैदराबाद जे इलाइक़े नसीम नगर ताहिर सुमरा ॻोठ में मुख़्तियार कार जे घर मां 14 वरियनि जे मुलाज़िम नींगर जो गोलियूं लॻल लाश हथ अचण बाद छिपताड़। झेड़े दौरान मुख़्तियार कार कासमाबाद माजिद ख़ासकेली ऐं 3 पुलिस एहलकारनि समेत 5 ॼणा ज़ख़्मी। एसपी हेडक्वार्टर जे ख़ातिरनि ते मक़तूल नौजवान जे वारसनि पारां बाईपास ते हयल धरणो ख़त्म। मुज़ाहिरीन जो चवणु हो त नौजवान खे मोर चोरी थियण वारे मामले तां मुख़्तियार कार ऐं संदसि भाउ क़त्ल कयो आहे। सिंध हाई कोर्ट मुलाज़िमनि जी घटि में घटि पघार 25,000 रुपया करण वारे फ़ैसिले ते सिंध हुकूमत खे ॿीहर जाइज़ो वठण ऐं समूरनि स्टेक होल्डर्स सां सलाह मशवरा करण जी हिदायत करे छॾी। हुकूमती फ़ैसिले ख़िलाफ़ वापारी अॻवाननि जी दरख़्वास्तनि ते अदालत फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। हुकुम में चयो वियो आहे त पघार जो तयन करण ताईं मौजूदा हुकूमती फ़ैसिलो बरक़रार रहंदो। सुल्तान कोट वेझो कारह इल्ज़ाम हेठि ॿिटो क़त्ल। लोडरा थाणे जे हद ॻोठ शहज़ादो ईसाणी में जवाबदार पंहिंजी ज़ाल समीना ऐं पाड़ेसरी नौजवान पप्पू ईसाणी खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। पुलिस मूजिबि जवाबदार नसरुल्लाह ईसाणी मौक़े तां फ़रार थी वियो। संदसि ॻोल्हा जारी आहे। राणीपुर वेझो क़त्ल थियल समाजी कारकुन रोशन महबूब राजपुर जो वेगो पुट संदसि कातिल निकितो। एसएसपी ज़फर इक़बाल मलिक प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त जवाबदार आकिल राजपुर साथियन उर्स ऐं शान राजपुर सां माउ खे क़त्ल करण जो एतराफ़ कयो आहे। वाक़े जी एफआईआर बि आकिल राजपुर जी मुदयत में पीर माशूक शाह ख़िलाफ़ दाख़िल थियल आहे। किंगरी जी अदालत 4 महीना अॻु 3 ॼणनि जे मारिजण वारे मुक़ाबले खे जुड़तू करार ॾेई छॾियो। 4 एसएचओज़ ऐं 8 एहलकारनि खे मुअतल करे महकमाती कार्रवाई जो हुकुम। बरादी जतोई थाणे जे हद में पुलिस 3 ॼणनि मदे जी वासी अली ॾिनो। धणी बख़्श ऐं वकार सोलंकी खे पुलिस मुक़ाबले में मारण जी दावा कई। वारसनि जी दरख़्वास्त ते सिंध हाई कोर्ट सखर बेंच मामिलो किंगरी जी अदालत खे रिफर कयो हो।